नमस्कार, जय जोहार संगवारी हो, स्वागत है आप मन के अपन यूट्यूब चैनल सीजी दर्पण में संगवारी हो। तो हमन आहन घटारानी माता के दर्शन करे बर संगवारी हो, नवा साल के उपलक्ष्य में। और संगवारी हो, हमन यहाँ कौन कौन आहन, चलो आप मन ला दिखाऊं संगवारी हो। और आप मन ला संगवारी हो घटारानी माता के दर्शन भी करवाऊं संगवारी हो। बने रहो मोर साथ मोर वीडियो में संगवारी हो। ये तरफ चलत हे संगवारी हो भजिया के पार्टी, देख सकत हो पूरा एंजॉयमेंट चलत हे नया साल के। और ये तरफ पूरा गर्मा गर्म भजिया बनत हे संगवारी हो, देखो आप मन ह। ये तरफ भी देख सकत हो मिर्ची भजिया है, आलू भजिया है और गरम गरम बनत हे। एती पूरा सबो जन एंजॉय करत हे संगवारी हो। ये तरफ पूरा छत्तीसगढ़ के पर्यटक मन आए संगवारी हो, देख सकत हो पूरा गाड़ी ला पर रखे हुए है। और पूरा संगवारी हो यहाँ माता घटारानी के दर्शन करे बर पूरा छत्तीसगढ़ राज्य से लोग मन ह यहाँ पहुँचथे संगवारी हो दर्शन करे बर। तो संगवारी हो आप मन ला सामने ही मिल जाही पूजा सामग्री, जेमे संगवारी हो माता के दर्शन के लिए आप मन ह पूजा सामग्री के माध्यम से पूजा अर्चना कर सकत हो संगवारी हो। और श्रीफल नारियल भी यहाँ आसपास में मिल जाही और खाए पिए के सामान भी आप मन ला आसपास में मिल जाही संगवारी हो। देख सकत हो पूरा गन्ना रस आप मन ला सामने ही मिल जाही संगवारी हो। नहीं संगवारी हो, शिव जी के विशाल प्रतिमा है और साथ में नंदी है संगवारी हो, आप मन दर्शन करो। बहुत विशाल शिव जी के प्रतिमा है संगवारी हो, बहुत सुंदर झलक है यहाँ के। ये संगवारी हो माँ लक्ष्मी के मंदिर है और साथ में संगवारी हो कुबेर भगवान के भी मंदिर है। माँ लक्ष्मी, माँ अन्नपूर्णा, भगवान कुबेर मंदिर जाने का रास्ता ये तरफ देख सकत हो संगवारी हो। ये मंदिर है, बहुत सुंदर मंदिर है, जेमे आप मन हा माँ लक्ष्मी के दर्शन कर सकत हो, भगवान कुबेर के आप मन दर्शन कर सकत हो। सामने ही संगवारी हो आप मन ला पूजा सामग्री, पूरा रंग बिरंग के पूजा सामग्री आप मन ला मिल जाही। ये जगह देखो संगवारी हो, माँ घटारानी मंदिर जाने का रास्ता लिखाए हुए संगवारी हो बोर्ड में। ये काली माता है संगवारी हो, आप मन हा दर्शन करो काली माता के। चलो संगवारी हो, घटारानी माता के आप मन ला दर्शन करवातन। हमन पहुंच गए हैं संगवारी हो माता के पास में, तो नजदीक से चलो संगवारी हो आप मन ला दर्शन कराहूँ मैं। देख सकत हो संगवारी हो, पूरा छत्तीसगढ़ से पर्यटक मन यहाँ पहुँचे संगवारी हो माता के दर्शन करे बर। देख सकत हो शेर के विशाल मुंह में प्रवेश करना है संगवारी हो। ये तरफ पूरा श्रीफल चढ़ाए हो, पूरा एकत्रित करत है संगवारी हो ये तरफ। तो आप मन ला नजदीक से दर्शन करवा दें संगवारी हो घटारानी माता के। कमेंट में जय माता दी जरूर लिखो संगवारी हो आप मन ह। और ये तरफ है संगवारी हो वाटरफॉल। अभी बारिश के दिन में संगवारी हो यहाँ वाटरफॉल है, बहुत ज़्यादा बहथे संगवारी हो। देख सकत हो पूरा पर्यटक मन यहाँ पहुँचे संगवारी हो छत्तीसगढ़ से। अरे संगवारी हो, यहाँ के वाटरफॉल जो है बारिश के दिन में बहुत ज़्यादा बहथे संगवारी हो, झरना टाइप से। और अभी संगवारी हो पानी सूख गए, ओकर वजह से ये जो वाटरफॉल है एमे पानी अभी झरना के माध्यम से नहीं बहत है संगवारी हो। देख सकत हो आप मन ह, बहुत बड़े वाटरफॉल है संगवारी हो। यह सामने हनुमान जी के प्रतिमा है संगवारी हो, देख सकत हो आप मन ला दर्शन करवात हन हनुमान जी के। ऊपर में भी हनुमान जी हावे संगवारी हो, आप मन दर्शन करो हनुमान जी के। जगह संगवारी हो शिवलिंग, आप मन दर्शन करो संगवारी हो। ये जगह भी मंदिर है। ये जगह संगवारी हो माँ शारदा भवानी मैहर वाली के प्रतिमा, आप मन दर्शन करो संगवारी हो, नजदीक से आप मन ला दर्शन करवात हन। आज की वीडियो आप मन ला कैसे लगिस कमेंट में बताओ, और हमर यूट्यूब चैनल ला लाइक करू, सब्सक्राइब करू और शेयर करू संगवारी हो। आप जम्मो संगवारी मन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़।